आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हौं सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा। अउ देख सकत हा, दाई हा मोर पाछू डहर मछरी ला हंसिया म चानत हे अउ मतलब रखियावत हे, जेन म के ओखर बिच्छर बिच्छर हा भाग जाए करके। बिहान बिहान ले पता नहीं कहाँ ला रहिस, कहाँ ला रहे दाई? हाँ, त एला हमर पड़ोसी, मतलब पड़ोस के दीदी हा दे हवे, उखर फंदा रहिन हे। त आप मन के गांव तरफ अभी भी इसने खेत खार म, जाली म, बिछरा म फंदा के लाथे के नहीं बिहान बिहान ले? मछरी ला बढ़िया रखियाए के बाद तहाँ पानी म धोइस दाई हा, ओखर बाद दे हरदी ला साने हवे, तहाँ तावा म तेल ला गरम करिसे, तहाँ मछरी ला ओमा डालत हे। त एला पहिली तर लेही, तहाँ एला बड़खा पताल मतलब टमाटर म, नहीं तो आमा खुइला म दाई ह रांधही। त आप मन के गांव तरफ अइसन ह करथा कि नहीं करा? अउ जेन ओदे छोटे-छोटे दिखत हे, तेला पुरोही पान म। त संगवारी हो, मैं आज फेर आ रहे हूँ हमर खेत, जेन म के बन नींदथों रोज तेन म। त अभी जैसे ही काल तिहार माने हन, तहाँ घाम जनाए ला शुरू कर दे हवे। आप मन तो कल के ब्लॉग देखे होइहा त जानबे करत होइहा कि हमर डहर बदली हट गे हवे। अउ आप मन के दिवाली तिहार कइसन ह रहिस हे, कइसन ह मनाया, कतेक फटाका फोरा? मैं तो फटाका नहीं फोरेंव, लेकिन बढ़िया तिहार रहिस हे। हमर घा हलवा बना रहिन हे, मतलब दाई, दीदी, मौसी मन सुई पिसान के। त एदे भूख लागिस हे, त भांचा मन ला हवे। त अइसन हे, आप मन के गांव म, घर म बनाथे कि नहीं तिहार बार के? एला दुकान ले बिसा के ला रहेन दूध, तेन म बनइन हे। गाय के दूध के नो हवे, ना भैंस के दूध के नो हे, ना छेरिया दूध के आय। अउ साथ म लाई घलोक ला रहेन, त ओला बांटेन, बतासा घलोक ला रहेन। ददा ह पूजा करिस लक्ष्मी मैया के, त नरियल फोड़े रहिस हे। अउ कल 31 अक्टूबर रहिस हे, अउ 31 अक्टूबर के हमर भारत देश के पहिली गृह मंत्री सरदार वल्लभ भाई पटेल के जयंती भी मनाए जाथे, जेन ला हमर भारत देश के लौह पुरुष भी कथें। त ये दोनों ह प्रतियोगी परीक्षा के हिसाब से महत्वपूर्ण हे, याद रखे ले रहिहा। अउ आज 1 नवंबर अउ गोवर्धन पूजा भी हे। त आप मन ला अउ आप मन के घर परिवार ला मोर घर परिवार अउ मोर डहर ले गोवर्धन पूजा के गाड़ा गाड़ा बधाई। अउ जतका भी मोर चैनल म हवा सदस्य, तेला भी मोर यूट्यूब परिवार ले आप जम्मो सदस्य मन ला गोवर्धन पूजा के गाड़ा गाड़ा बधाई। अउ संगवारी हो, आज के दिन हमर छत्तीसगढ़ राज्य ह मध्य प्रदेश ले अलग हो रहिस हे, मतलब 1 नवंबर साल 2000 के। त मतलब छत्तीसगढ़ स्थापना दिवस के भी गाड़ा गाड़ा बधाई आप सबो झन ला। त आसो हर 24 साल हो गए हवे। त मतलब ये भी पूछ देथे कि मतलब छत्तीसगढ़ राज्य के स्थापना कब हो रहिस करके, अउ छत्तीसगढ़ के मातृत्व राज्य कोन हरे करके। त ऐसे कतका झिन मन ह जेखर जनम नी अलग हो रहिस हे मध्य प्रदेश ले, त जनम हो रहिस हे। मोर तो कहे जाए त मध्य प्रदेश राज्य म जनम हो रहिस, काबर कि ओ समय अलग नी हो रहिस हे। त मैं ह 2000 पहिली के आंव, त अउ अभी मैं ह खेलेंव कूदेंव नानपन ह मतलब मध्य प्रदेश म गुजरिस हे, अउ एदे मतलब पढ़ाई लिखाई ह छत्तीसगढ़ राज्य म होइस हे। त आप मन जरूर कमेंट करिहा कि काखर जनम मध्य प्रदेश म हो रहिस हे, ओखर बाद बाढ़े फुर्राय अउ पढ़ाई लिखाई होइस, अउ अभी मतलब एदे काम बूता भी छत्तीसगढ़ राज्य म होवत हे। अउ कतका गर्व की बात हे कि हमन छत्तीसगढ़ राज्य म रथन। इहाँ के मनखे मन बढ़िया सीधा साधा रथन, अउ बढ़िया इहाँ कई प्रकार के व्यंजन मतलब पकवान बनाए जाथे, जैसे ठेठरी खुरमी होगे, अंगाकर रोटी के बारे म तो आप सब झन जानबे करत होइहा कि किसना बनाए जाथे, किसना मिठाथे। त मैं आप मन ल बता देथंव, अंगाकर रोटी ला पहिली तो चाहे नवा धान हो, चाहे जुन्ना धान होय, कुटवा लेथन। तहाँ कुटवाए के बाद बढ़िया निमार छीन लेथन चाउर ला, तहाँ पीस लेथन जांता म, नहीं तो मिल म आगे हे मिल, त ओमा पिसवा लेथन। तहाँ फेर सरई पान टोर के ले आथन, तहाँ बढ़िया पिसान ला सान लेथन पानी में, मतलब गूंथ लेथन। तहाँ बढ़िया सेना के कंडा, मतलब सेना ला, गोबर के सेना, ओला जलाथन। तहाँ बढ़िया पतरी वगैरह सिल लेथन सरई पान के, ओखर दू ठी पतरी रथे, बांस के सिखुन म चाहे छेंदी के सिखुन म। तहाँ फिर पिसान ल साने रथन, तेला बीच म रख देथन, मतलब दूनों पतरी के बीच म। तहाँ तरियो म अंगरा रथे सेना के, अउ ऊपर म भी, तहाँ बढ़िया चुर जथे। तहाँ फेर चटनी म खाथन चाहे अइसने जुच्छा, त पताल चटनी म तो ओखर मिठास ही अलग रथे। अउ तहाँ फेर बढ़िया दिन भर हा काम करे सक जथन, बढ़िया अगर एक ठी सिन्हा रोटी खा रहो त, अउ छोटे बहुत खा रहो त, मतलब वह नाश्ता के रूप में रथे। संगवारी हो, एदे बिहनिहा दाई ह तरे रहिस हे मछरी, तेला रांधही अभी, मंझनिहा नी रांधे रहिस हे, अउ हल्का हल्का जर गे हवे त करिया हो दिखत हवे। एला अभी मौसी ह रांधत हे। एदे एमा डालही, एमा हरियर मिर्चा हवे अउ बड़खा पताल मतलब टमाटर डला गे हवे।